नमस्कार, हफ्ते दे लेखे जोखे च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं रजनी अनुभव। आओ, सभनें शा पैह्ले भाल पान्ने आं हफ्ते भर च होई दी गतिविधियें उप्पर। पीएमओ च राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे अज्ज थमां 25 साल बाद जिसलै देश सन 2047 च अजादी दी 100मीं वर्षगांठ मना'रदा होग, पीएम मोदी हुंदे नमें भारत दे निर्माण दी खूबसूरत तस्वीर सभनें दे सामने होग। देश दे युवा पीएम मोदी दे स्टार्टअप बगैरा कार्यक्रम च खासी रुचि लै'रदे न। एह् गल्ल डाक्टर जितेंद्र सिंह होरें शनिवारें जम्मू शैह्र दे बाह्री हिस्से बरनाई रोड उप्पर बने दे कांगड़ा फोर्ट सभागार च अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यानी एबीवीपी दे राज्य स्तरीय 58वें समारोह दे मौके उप्पर बतौर खास मेहमान आखी। उ'नें एह् बी आखेआ जे इस कार्यक्रम च भाग लै'रदे युवा ते युवतियें दी ग्रूमिंग इस चाल्ली ढंगा कन्नै होआ'रदी ऐ जे आने आह्ले वक्त च एह् तमाम युवा देश गी अग्गें बधाने च अहम भूमिका निभाई सकदे न। झिड़ी च लग्गने आह्ले ऐतिहासिक मेले च हून तोड़ी 4 लक्ख शरधालु बाबा जित्तो ते बुआ कौड़ी हुंदे दर्शन करी चुके दे न। शुक्रवारें जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें मेले च शिरकत कीती। इस दौरान उं'दे कन्नै जम्मू जिला उपायुक्त अवनी लवासा, मेला अधिकारी ते एसडीएम मढ़ ते बाकी अधिकारी मजूद रेह्। शरधालुएं दी संख्या च वृद्धि गी दिखदे होई प्रशासन ने उं'दी सुविधाएं लेई बक्ख-बक्ख प्रबंध कीते दे न। झिड़ी मेले च प्रशासन पासेआ केईं विभागें दे स्टाल बी सजाए गे। बाबा जित्तो दे दरबार च हाजरी लाने दे परैंत उपराज्यपाल होरें झिड़ी मैदान च जनता गी संबोधित कीता। इस दौरान प्रशासन पासेआ झिड़ी मैदान च 4000 जनता किट्ठी करने दा लक्ष्य रक्खेआ गेआ हा। तमाम पंचायत प्रतिनिधियें समेत विभाग दे अधिकारियें गी मजूद रौह्ने लेई न्यौता दित्ता गेआ हा। अपनी मंगें गी लेइयै वीरवारें आंगनबाड़ी वर्कर्स वेलफेयर एसोसिएशन पासेआ प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें नारेबाजी करी रोह् जताया। प्रदर्शनकारियें आखेआ जे पिछले केईं चिरे थमां ओह् अपने वेतन बधाने ते अपनी बाकी मंगें गी पूरा करने दी मंग करा'रदे न, पर एह्दे उप्पर कोई गौर नेईं कीता जा'रदा, जेह्दे कन्नै ओह् परेशान होइयै अज्ज उ'नेंगी सड़कें उप्पर उतरने लेई मजबूर होना पोआ'रदा ऐ। इस दौरान पुलिस ने प्रदर्शनकारियें गी रोकने दा प्रयास कीता, जेह्दे कारण पुलिस ते प्रदर्शनकारियें बश्कार धक्का मुक्की होई ते केईं लोकें गी हिरासत च लैता गेआ। और जो हमें कहते हैं कि ऑनलाइन काम करो, ऑनलाइन काम किस बेस पे करें? हमारे पास ना तो ऑनलाइन का रिचार्ज करवाते हैं हमारा, और ना ही ये हमारे पोषण ट्रैकर का पैसा निकालते हैं। हमारी प्रमोशन जो है वो कब की इन्होंने रोक के रखी हुई है। ना ही तो हमारी बेचारी जो बहनें हैं वो बुजुर्ग होने को जा रही हैं, हमारी 60-60 साल तक उनकी उम्र हो गई है, लेकिन इन्होंने प्रमोशन पॉलिसी जो बनाई हुई है हमारी सरकार ने, स्टेट गवर्नमेंट ने, उसको भी ये इम्प्लीमेंट तरीके से नहीं कर रहे हैं। तो हमारी यही एलजी प्रशासन से और हमारी एडमिनिस्ट्रेशन से यही अपील है कि वो जल्द से जल्द हमारा जो पेंडिंग पैसा है उसको भी रिलीज करे और जो हमारी प्रमोशन पॉलिसी है उसको भी सही ढंग से फ्रेम करे। केंद्री राज्य मंत्री विज्ञान ते प्रौद्योगिकी, कार्मिक, लोक शिकायत, पेंशन, अंतरिक्ष ते परमाणु ऊर्जा मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें बुधवारें आखेआ जे जम्मू कश्मीर दी भौगोलिक ते जलवायु परिस्थितियां औषधीय ते सुगंधित पौधें दी खेती लेई पूरी चाल्ली कन्नै अनुकूल न। इस आस्तै इत्थै कृषि तकनीक स्टार्टअप्स दी मती संभावना ऐ। उ'नें आखेआ जे असें एह्दा पूरा लाह् चुक्कना चाहिदा। एह् गल्ल उ'नें शेरे कश्मीर इंटरनेशनल कन्वेंशन सेंटर, एसकेआईसीसी च आयोजित 3 दिवसीय कश्मीर एक्सपो दा उद्घाटन करदे होई आखी। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे सरकारी नौकर बनने दी मानसिकता ने स्टार्टअप दी संस्कृति गी साढ़े देशा च, खास तौरा उप्पर उत्तरी भारत च फलन-फुल्लन नेईं देआ'रदी ऐ। उ'नें जम्मू कश्मीर दे भद्रवाह च शुरू होई दी बैंगनी क्रांति दा जिक्र करदे होई आखेआ जे लैवेंडर दी खेती ते बाकी उत्पादें गी ध्यान च रखदे होई उ'नें स्टार्टअप शुरू कीते हे। ओह् अज्ज एह्दा पूरा लाह् कमा'रदे न। उ'नें एह् बी आखेआ जे साढ़े कश केईं अनुकरणीय उदाहरण न। केईं युवाएं बहुराश्ट्री कंपनियें दी आकर्शक नौकरियां छोड़ियै अपने स्टार्टअप स्थापत कीते, की जे एह् युवा उद्यमियें गी हून एह्दे च मता लाह् ते अग्गें बधने दियां संभावनां नजर आवा'रदियां न। केंद्री मंत्री ने पूर्वोत्तर राज्यें दे प्रभारी मंत्री दे अपने कार्यकाल दा जिक्र करदे होई आखेआ जे में जम्मू, कटरा ते सांबा च 2020 दे दौरान बांस दी टोकरियां, अगरबत्तियां ते बांस दा कोयला त्यार करने लेई तिन्न क्लस्टर मंजूर कीते हे। बांस दा बने दा समान सिर्फ देश च गै नेईं, विदेश बी मता लोकप्रिय ऐ ते एह्दी मती मंग ऐ। इस क्षेत्र च स्टार्टअप दे जरिए युवा अपने लेई संभावनाएं गी तलाश सकदे न ते अपना भविक्ख बेहतर बनाई सकदे न। डोडा जिले च हीटर, गीजर ते एसी जनेह् उपकरण खरीदने लेई हून बिजली बिल दस्सना जरूरी होग। जिला मजिस्ट्रेट ने सीआरपीसी दी धारा 144 दे तैह्त एह् आदेश जारी करी दित्ता। सरबंधत दुकानदारें गी सुनिश्चित करना होग जे इस चाल्ली दा कोई बी उपकरण खरीदने आह्ले ग्राहक कश वैध बिजली कनैक्शन ऐ ते ओह् बिजली बिल दी सारी बकाया राशि दा भुगतान करा'रदा ऐ। इस्सै चाल्ली कन्नै पानी गर्म करने ते हीटर च इस्तेमाल होने आह्ली प्रतिबंधित निक्रोम कायल दी बिक्री करने उप्पर सख्त कार्रवाई कीती जाग। बिजली विभाग ने आदेश दे पालन गी दर्शांदी हर सप्ताह रिपोर्ट देने लेई आखेआ। जिला मजिस्ट्रेट विशेष पाल महाजन हुंदी बक्खिया जारी आदेश च आखेआ गेआ जे जेपीडीसीएल दे मुख्य अभियंता दे अनुसार डोडा च बिजली कनैक्शन धारकें ते बिजली इस्तेमाल करने आह्लें दी संख्या च भारी अंतर ऐ। सर्दी दे सीजन च इस वजह कन्नै बिजली संकट पैदा होंदा ऐ। अवैध रूपा कन्नै बिजली इस्तेमाल करने आह्ले लोकें दी वजह कन्नै बिजली कनैक्शन धारक उपभोक्ताएं गी परेशानी चुक्कनी पौंदी ऐ। जिं'दे कश कनैक्शन नेईं हैन, ओह् लोक निक्रोम कायल दा इस्तेमाल करदे न, जिसलै कि एह् पूरी चाल्ली कन्नै प्रतिबंधित ऐ। इन्ना गै नेईं, एह्दे कन्नै अग्ग दी घटनां बी होई सकदियां न। इ'नें तमाम परिस्थितियें गी दिखदे होई ज्यादा बिजली खपत करने आह्ले उपकरणें दी बिक्री सरबंधी निर्देश जारी कीते जंदे न। All Jammu and Kashmir Gujjar Bakarwal Coordination Committee ने बुधवारें प्हाड़ी लोकें गी एसटी दर्जा देने उप्पर रोह् जताया। उ'नें काली पट्टियां ब'न्नियै उं'दे खिलाफ रोह् व्यक्त कीता। कमेटी दे कन्वीनर अनवर चौधरी होरें आखेआ जे अगर एसटी दा दर्जा प्हाड़ियें गी दित्ता गेआ ते एह् गुज्जर बक्करवाल समुदाय कन्नै सरासर नाइंसाफी होग। उ'नें आखेआ जे सरकार इनेहा कोई बिल संसद च नेईं आह्नै ते ना गै कोई आर्डीनेंस कड्ढेआ जा। अगर ऐसा होआ ते ओह् इसगी लेइयै उग्र प्रदर्शन करङन। वो है, कोई कास्ट एक है, डिफरेंट कास्ट है, डिफरेंट मजाहिब है, तो एथनिकल ग्रुप उसे कैसे करार दिया गया, इसको हम कोर्ट के अंदर भी चैलेंज करेंगे। लेकिन यहाँ भी हम लोगों को बताना चाहते हैं कि ये कमीशन ने बहुत बड़ा फ्रॉड किया है। के जो मेंबरान थे, इसके अंदर हमारी एसटी की, ओबीसी की रिप्रेजेंटेशन हुई, जिनके बारे में वो रिकमेंड कर रहे हैं गवर्नमेंट ऑफ इंडिया को, चाहे कमीशन के फाउंडिंग मेंबर हैं, तो उसके अंदर हम लोगों की कोई रिप्रेजेंटेशन नहीं थी, ना ही कोई एसटी की रिप्रेजेंटेशन थी, ना ही कोई ओबीसी की रिप्रेजेंटेशन थी। तो किस बेसिस पे इन्होंने रिकमेंड किया? अब एथनिक, अभी तक तो, अब सितंबर के महीने तक तो वो पहाड़ी स्पीकिंग पीपल थे, सडनली एथनिक उनको कैसे बना दिया? एथनिक तो एक पॉपुलेशन होती है जिनके कॉमन कल्चर, कॉमन एक रिलीजन होता है, वो एथनिसिटी ग्रुप है। वो एथनिसिटी ग्रुप में फॉल ही नहीं करते। यहाँ तक आप देख लीजिए एथनिसिटी, अभी ब्राह्मण है या सैयद है, इनकी एथनिसिटी एक कैसे होगी? सैयद जो मुसलमानों में सबसे ऊंचा मजहब होता है, जिसमें हमारे प्रॉफेट मोहम्मद भी इसी खानदान से ताल्लुक रखते हैं, उनका बेस जो है वो सऊदी अरबिया में है। तो सैयद लोग और ब्राह्मण लोगों की एक एथनिसिटी कैसे हो सकती है? उसके बाद में हमारे राजपूत हैं या उनके साथ जो हमारे मिर्ज़ा हैं या हमारे खान हैं या हमारे सैयद हैं, वो एक एथनिसिटी में कैसे हो रही है? हमें तो ये लगता है कि ये गवर्नमेंट क्या कर रही है, एक मतलब कि जस्ट एक वोट बैंक बनाने के लिए सडनली उनको कन्वर्ट कर दिया पहाड़ी स्पीकिंग पीपल से वन एथनिसिटी ग्रुप। और तो ये कोरोना का बनता है, कोरोना काल के दौरान ही रिपोर्ट आ जाती है, उसके बाद ही रिपोर्ट आ जाती है। कहीं फील्ड में कमीशन का एक बंदा, एक रिप्रेजेंटेटिव भी नहीं गया, तो किस तरह से इन्होंने ये देख लिया कि ये इनका कल्चर एक है, किस तरह से यानी ये देखा कि इनकी हालत नागुफ्ता बह है, जबकि वो सामने नजर आते हैं, तमाम तर एफ्लुएंट क्लासेस हैं, तो किस तरह से जब कमीशन शैह्रा दे अति व्यस्त तवी पुल थमां इक व्यक्ति ने कुद्दियै आत्महत्या करने दी कोशश कीती। व्यक्ति तवी दे उस हिस्से च डिग्गेआ जित्थै पानी हा। वेयर हाउस पुलिस ने राहगीरें दी मदद कन्नै घटना च गंभीर रूपा कन्नै घायल व्यक्ति गी जीएमसी अस्पताल भर्ती कराया। व्यक्ति दी जेब थमां मिले दे पहचान पत्र कन्नै ओह्दी पहचान दर्शन कुमार पुत्र चरणदास निवासी मीरा साहब दे रूपा च होई। चौकी प्रभारी वेयर हाउस रोहित गांधी होरें दस्सेआ जे पुल थमां कुद्दने आह्ले व्यक्ति दी हालत गंभीर ऐ, उं'दी हालत बयान देने योग्य नेईं ऐ। उं'दे बयान दे आधार उप्पर गै पता चली पाग कि ओह् पुल थमां की कुद्दे। राहगीरें दे अनुसार इक व्यक्ति मिनी बस थमां उतरियै विक्रम चौक थमां पैदल गै तवी पुल दे फुटपाथ उप्पर चलन लेई पेआ। चानचक्क गै ओह् पुल दी रेलिंग उप्पर चढ़ी गेआ। घटनास्थल थमां गुजरा'रदे लोकें उस बक्खी दौड़े, पर उसलै तोड़ी ओह् पुल थमां नदी च उन्नै छलांग मारी ओड़ी दी ही। राहगीरें दी सूचना उप्पर तवी उप्पर बने दे पुलिस दे नाके दे जवान तुरंत व्यक्ति गी बचाने गित्तै उत्थै पुज्जे। पुलिस ने दर्शन कुमार दे परिवार आह्लें गी घटने दी जानकारी दित्ती, जेह्दे बाद उसगी अस्पताल पजाया गेआ। ज्ञात र'वै, जम्मू शैह्र दे नेड़े कश जोड़ने आह्ली अति व्यस्त तवी पुल सुसाइड प्वाइंट बना'रदी ऐ। आए दिन कोई ना कोई व्यक्ति पुल थमां कुद्दियै अपनी जान देने दी कोशश करदा ऐ। मंगलवारें अर्बन लोकल बाडी सफाई कर्मचारी यूनियन पासेआ अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें नारेबाजी करी रोह् जताया। यूनियन दे प्रधान रवि कुमार होरें आखेआ जे पिछले काफी चिरें थमां ओह् अपनी मंगें गी लेइयै अवाज चुक्का'रदे न, पर उंदी मंगें उप्पर गौर नेईं कीता जा'रदा। उ'नें एह्दे पर रोह् व्यक्त कीता ते सब्भै मंगें गी पूरा करने दी अपील कीती। हमने इस करके थोड़ा कंट्रोल किया था, क्योंकि नराते थे महारानी के, इसीलिए हम शांत हो गए थे। अब ना नराते हैं, ना दिवाली है, ना दशहरा है। अब होगा तो सिर्फ सीधा प्रोटेस्ट होगा, हड़ताल होगी, काम छोड़ो हड़ताल होगी। क्योंकि जो हमने आपको एक महीने का टाइम दिया था, आपने एक महीने में हमारा कोई काम नहीं किया, ना अपने बंदे परमानेंट किए हैं, ना आपने उनके लिए कोई रेगुलर पॉलिसी का कोई सोचा है, ना आपने यूटी एक्ट लगाया है, ना आपने ओल्ड पेंशन के बारे में कुछ सोचा है। जहाँ पर हमारे पोस्ट नहीं है, वहाँ पर आपने वादा किया था कि इस महीने के अंदर अंदर आपको पोस्ट दी जाएगी। इसलिए गवर्नमेंट को, एडमिनिस्ट्रेटर को और एलजी साहब को मैं साफ लफ्जों में कहना चाहता हूँ, ये 10 दिन का टाइम हम आपको देते हैं। अगर 10 दिन में आपने हमारे बंदे को परमानेंट नहीं किया, तो आने वाले दिनों में लखनपुर से लेकर बारामूला तक सभी की सभी कमेटियां हड़ताल पर जाएंगी, जिसका जिम्मेदारी एडमिनिस्ट्रेटर की होगी, गवर्नमेंट की होगी, एलजी प्रशासन की होगी। यूथ ऑल इंडिया कश्मीरी समाज पासेआ शनिवारें अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शनकारियें हत्थें च स्लोगन्स लेइयै अपनी मंगें गी उजागर कीता। प्रदर्शनकारियें आखेआ जे ओह् वापस कश्मीर जाना चांह्दे न ते कश्मीर गै उंदी जन्मभूमि ऐ, पर ओह् उत्थै जाने लेई पैह्ले सरकार गी उत्थै दी स्थिति सामान्य बनानी होग ते उंदी सुरक्षा सुनिश्चित करनी होग, ताकि उंदे पलायन दी नौबत नेईं आवै। उ'नें सरकार गी इस बार उंदे हित च फैसला लैने दी मंग कीती। एम्प्लॉइज के साथ वहाँ पे हुआ, वो 6000 लोगों के साथ जो हुआ, उसके अगेंस्ट भारत सरकार को 60,000 लोगों को कश्मीर भेजना पड़ेगा। उसके लिए आप रोड मैप बनाइए, कश्मीरी पंडित के साथ बातचीत करिए और जितने भी अनएम्प्लॉयड कश्मीरी पंडित नौजवान हैं, एलओसी के लोग हैं, आप तुरंत उनको जॉब दे दीजिए और वह कश्मीर जाएंगे। हम मिलजुल के पूरी कम्युनिटी को कश्मीर लेंगे, लेकिन उसके लिए ग्राउंड रियलिटी को समझने के बाद एक रोड मैप तय होना चाहिए, जिसके आधार पर कश्मीरी पंडित दोबारा कश्मीर वैली में बसेगा। हून बेला होआ दा इक लौह्की नेही ब्रेक दा, मिलने आं ब्रेक दे बाद। मजबूती की पहचान ACC Cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu. रंगीन खबरों की परत दर परत खोलता है तबसरा। तबसरा बयां करता है खबर के पीछे की कहानी। पीर पंचाल से सब कुछ दिखता है। ब्रेक दे बाद परतियै तुं'दा स्वागत ऐ हफ्ते दे लेखे जोखे च। उत्तर भारत दे सभनें शा बड्डे किसान मेलें चा इक झिड़ी मेले दा उद्घाटन सोमवारें होआ। हालांकि झिड़ी मेला कार्तिक पूर्णिमा गी होंदा ऐ, पर इस ब'रें मंगलवारें कार्तिक पूर्णिमा आह्ले दिन चंद्र ग्रैह्ण होने दे कारण झिड़ी मेला ते बड्डा स्नान सोमवारें गै होआ। मती संख्या च बक्ख-बक्ख बिरादरी दे लोकें मेले च सोमवारें गै शिरकत कीती। हालांकि किश बिरादरियें ऐतवारें गै अपने कुल दी खुशहाली लेई अपनी देवी देवताएं दे थाह्र उप्पर खारके दित्ते ते बाबा जित्तो ते बुआ कौड़ी मंदर दे दर्शन कीते ते नमां नाज बी चढ़ाया। झिड़ी मेले दी रौनक रातीं गै दिक्खने गी लब्भा'रदी ही। मती संख्या च दूई राज्यें पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश, दिल्ली, उत्तर प्रदेश थमां शरधालु चिरें रातीं झिड़ी पुज्जना शुरू होई गे हे। बडलै पैह्ले पैह्र गै शरधालुएं बाबा जित्तो ते बुआ कौड़ी हुंदे मंदर च दर्शनें लेई पुज्जे। केई शरधालुएं बाबा तलाऽ च स्नान करी अपने देव स्थानें उप्पर मत्था टेकेआ ते खिचड़ी दा प्रसाद लाया। जम्मू कश्मीर अपनी पार्टी दे प्रधान मोहम्मद अल्ताफ बुखारी होरें आखेआ जे उंदी पार्टी जेलें च बंद युवाएं गी वापस घरें च आह्नने दा प्रयास करग, ताकि ओह् शांतिपूर्ण ते सामान्य जिंदगी अपने परिवारें कन्नै बतीत करी सकन। बंद युवाएं दी रिहाई दे मामले गी सरकार दे समक्ष चुक्केआ जाग। श्रीनगर पार्टी मुख्यालय च कार्यकर्ताएं गी संबोधित करदे होई बुखारी होरें आखेआ जे जेलें च बंद युवा सम्मानजनक जिंदगी जीना चांह्दे न ते बेहतर भविक्ख दी कामना रखदे न। उ'नें आखेआ जे साढ़े युवाएं गी शांतिपूर्ण ते सामान्य जिंदगी जीने दा मौका थ्होना चाहिदा। एह् मन्नेआ जंदा ऐ जे युवाएं अतीत च मतियां गलतियां कीतियां न, पर अपनी पार्टी इक कमेटी दा गठन करग, जेह्ड़ी युवाएं गी बाह्र आह्नने दा प्रयास करग। प्रस्तावित कमेटी हर मामले गी दिक्खग ते सरकार दे समक्ष उं'दी रिहाई दा मुद्दा चुक्कग। अस कैदियें दे परिवारें कन्नै बी मिलगे। उ'नें आखेआ जे अस चाह्न्ने आं जे म्हल्ले दे जिम्मेदार नागरिक ते ग्रां दे लोक युवाएं गी सम्मानजनक जिंदगी जीना सुनिश्चित बनाने लेई कंधे कन्नै कंधा मलाइयै चलन। आखिर किन्ने समें तोड़ी लोक परेशान रौह्ङन? उ'नें एह् बी आखेआ जे साढ़े युवाएं गी स्वतंत्रता जां गणतंत्र दिवस समारोह पर पुलिस स्टेशनें च नेईं बुलाया जाना चाहिदा। मंगलवारें जम्मू च बी धूमधाम कन्नै गुरु नानक देव जी हुंदा प्रकाश उत्सव मनाया गेआ। इस मौके उप्पर थाह्रें-थाह्रें उप्पर कार्यक्रम दा आयोजन होआ, जेह्दे च मती संख्या च संगतें भाग लैता ते मत्था टेकियै सुख समृद्धि दी कामना कीती। इस दौरान सब्भें गी गुरु नानक देव जी हुंदे दस्से दे मार्ग उप्पर चलने दी अपील कीती गेई। देश भर आंगर मंगलवारें जम्मू च बी चंद्रग्रैह्ण लग्गेआ, जिसी दिखदे होई मंदरें दे कपाट बंद रेह् ते लोकें अपने घरें च गै पूजा अर्चना कीती। बडले थमां गै ग्रैह् दा सूतक लग्गने दे कारण सारे मंदर बंद रेह्। ग्रैह्ण दे बाद मोक्ष काल च शामी लै मंदर खु'ल्लने दे बाद श्रद्धालुएं परतियै पूजा अर्चना कीती। इस मौके उप्पर लोकें गी सावधानी बरतने ते ग्रैह् गी सिद्धे नेईं दिक्खने दी अपील कीती गेई ही। हफ्ते दे लेखे जोखे दे अज्ज दे इस अंक च बस इन्ना गै। मी ते मेरी पूरी टीम गी देओ इजाजत ते तुस दिखदे र'वो पीपी न्यूज़ लाइन। नमस्कार। मजबूती की पहचान ACC Cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu.